ପକେଟ ଚେକିଂ ରଖବା ହାତୀ କେ ବାହାର ନାଇଁ କରିଦବା ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଠିକ୍ ଅଛି ଆଜ୍ଞା ପଥର ଦୁଇ ତିନିଟା ତଳକେ ପକେଇ ଦେଉଛୁ ଯେନ୍ତା ଚେକେଇ ଚକି ହେବା ହଁ ଚକି ହେବା ଯେ ପକେଟ ଚେକିଂ ହେଇଥିବା ନାଇଁ ବାହାର କରବେ ଖେତମା ତାପରେ ଠିକ୍ ଅଛି ଆ ଦେଖ ହାତୀ ଆସି ନାଇଁ ଦେବ ଗୋଟାକେ ବକେଟ ନା ଛେକି দিব ବୁଝିଲ କି ନାଇଁ ଶୁଣିଲ କି ନାଇଁ ଛେକି দিব ଗୋଟାକେ ଆସି ନାଇଁ ଦେବ ହାତୀକେ ବଟାକେ ଆସି ନାଇଁ ଦେବ ବୁଝିଲ କି দাদার স্লোপিং করো কলটা স্লোপিং করো তোমার না করো তো সে করো তো করো हाँ है है तल के खींचो तल के पहला पूरा स्लोपिंग बनी जाओ तल के नहीं जाके लोकी दो छेकी दो छेको हो तलके टिके करो तलके टिके करो हो बकेट तलके अरे बकेट तलके करो हो छेको हो छेकी की रखो लोक मारी देबा हो बुझो मोर के मारी देबा हो चलो आके बड़ो गाड़ी तलके पले आलानो घोड़ा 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 दौड़ा दौड़ा मार ना मार बुझे का मार दौड़ा दौड़ा ठीक है जी दौड़ो ठीक है जी दौड़ो मालरी ठीक है जी मार जा पकड़ जा रोकी दो जैसे भी